हा। जमानो बदलगो, जमाने बदल काई किया? हा। आंगेरी छोरी वेतडून होटो खींची रे। आबेरी छोरी वेतडून पगे पग देन जोर करी, चाल जल्दी, उरका जल्दी। उरका जल्दी, कदी कदी, हा, कदी कदी वाया हेरो न कदी कदी बगर वाया रे, चाल जल्दी केनाकी। हा। अतरा बदल पडगो एक कलियुगेर हवा में रे बा। वाह। हा, जमानेम कूं रेणु काई करो कोणती छे? हा। पण वाया जरा लेट करो भा। लेट करो। हा, वाया लेट करो। हा। गीदई बोलती ती वो। वो बोलती ती। जरा, जरा तमार सोरे बोल रो छूं म। हा। अब हिया गीत छे नी? हा। वाटई लगाव तो पूरो, आ बाबू रे, आ, न्या। गीत वाजते नी रो? गीत वाजते। आ वीरे ना, आ, न्या। काई घणी छे जाऊ दे। हा, आ बाबू रे, आ, न्या। देखो, आबेरी चिकान गीत कडी कोनी यारी। हा। तो वाट लगाव दे ना देखो। तुम्हारो सत्यानाश बेटा। समाजेर संस्कृति सुद्धा भूल गए हम। हाँ। तो समाजेन कोई मोल ले लिया रे। हाँ। केरी बात लारे जहाँ, हाँ। तन वाया मत करो भैया। हाँ। हाँ, करो। हाँ। मेहनत करो। मेहनत करो। आज बुढे ठाडे लोकुनी कुछु घर मत बेसो। हाँ। भिकुने। हाँ। घर बेस गे म्हणजे परत निकळ जावत मन क्या? हाँ। एकली टेकते, टेकते, टेकते वारे तो जार कोशिश करो। वाह। हाँ, बडे बडे रंगरी बीमारी आ री छे। झाडी, झाडी बाळां कटला सारे साफ करता। हाव काय? हाव। आजी काढूच के रोज काय? तापो घाट मेले देतो बी आकड रोगो। हा, हा, वो म्हणजे काय लालचच वस्तू। हाव। हा, करीचे। हाव। फरीचे। हाव। जागे बेल तो चलो को काम माहिती। चलो को। हा। हाव। पण मेहनत चाहे। हा। बावडीन मेहनत चाहे। वाह। ए छोरा। हा। नकामो मत फरनी रे। हे, हे। जीवेर विचार करनी रे। थुके जायनी वतरा खर्रा मुंडे मत भरनी रे। थुके जायनी वतरा खर्रा मुंडे मत भरनी रे। अरे थुके जायनी वतरा खर्रा मुंडे मत भरनी रे। हो। हो। थोडा धुवाड़ेती सरनी रे। मोतेन जरा डरनी रे। वेसनेरे पाई जारी वालन किरनी रे। वेसनेरे पाई जारी वालन किरनी रे। वेसनेरे पाई जारी वालन किरनी रे। जे मनेर मनाल पाड रे, अरे मनेर मनाल पाड रे, न वेसनेन छोड रे, ज्ञान मजाळे दिखाव। हे, हे। 1-1 लाख, 5-5 लाख एन किरनी मळरी कोणती जरा। हा। जरा ये भजनेन विनोदे मत घालजो। हा। मारा अनुभव कर मत तमेन केरो छूं। वाह। अबे डॉक्टर काई हसाबे रेगे कोनी। हा। हम डॉक्टर का मोबाईल दुखत आहे। हा। मातो सणसण करून राहिला। हा। हांगडी पातळी पातळी येऊन राहिली। हा। पोट जरा गडबड करून राहिला। हा। ऊ इंजेक्शन टोच नाक। हा। अबे डॉक्टरेन काहीच कळेनी। वा। हा, आंगाडी हांगेरो तपासिये, हा। पछ मुतेरो तपासिये, हा। पछ बेडका तपासिये, वा। तपासेम घाललं तर 5000, हा। आणि 300 गोळी देन वाट लागायची। वाट लगा। कारण सारी वाते, वा। तमारे जीवनेर माई, वा। उमर घटगी छे। घटगी। हमार, हा। साजी याडी, हा। ते साजी याडी, हा। 90-95 वर्ष गी। वा। आज म देखरो छूं केती केती। हा। जनेती उमर घटरी रे। जनेती उमर घटरी रे। से थोडी फुटरी फुटरी रे। 15-16 वर्षे माई माते धोळी फुटरी रे। माते धोळी फुटरी रे। 15-16 वर्षे माई माते धोळी फुटरी रे। बारीक बारीक छोरी रे, वो तो वाया दारू लोरी रे, ताकत छेनी सुवाड़ेरो दवाखानो भरी रे। कारण साधू संत के, हा। देव तमार माई छे। हा। देव केर माई छे? इंदूर माई छे। तमार माई, हमार माई। आपण माहित छे, इंदुर माहित। कारण संत के वळखो भा। हा। हा। जाय रे गोदा दहेरे माई। टुन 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 टुन, हा। देव रे गोदा रे दहेरे माई। डगर दारू गुरु जावा जरा। देव रे गोदा दहेरे माई। आरसा लगाय तो आगेर मुंडो दिखावच। हा। लारेर दिखावच काई? दिखाय नी। दिखावच काई? दिखाय नी। पण नावीकेन काई चले गे तो आगेती एक लगावच आणि लारती एक लगावच। हा। आणि आपणो आपणेन दखावच, आपणो आपणेन दखावच। तू सद्गुरु बी देखेवाळो, आपणेज वावरेम पाणी छ। हा। आपणेज वावरेम पाणी छ। हा। पण आपण पाणमुड्यार नाव छा। वा, वा, वा। आपणेज वावरेम छ। वा। पण पाणमुड्यार नाव छा। हा। आपणेज वावरेम सोनो छ। हा। पण आपण सोनो काढन काजळीवाळो चाव छ। वा। तू सद्गुरु आपणो आपणे मायरो बताव छ। हा। देख लीधो तो ठीक छ। ठीक छ। दी शेजारी शेजारी दोई सारखे रे, दोई लकडा वेचन खाओ, दोई निंदाणे जाओ। हा। दोई सारखे रे। वा। एक दन काई वेगो? हा। एक दन, हा। एक जगो हांगेन गो खरपा। हा। भिका नायकेर वावरे दाखल वावर शेजारेम रे। वा, वा, वा। येन हांगणी लागरी एके। खरपा निकळो। ई सडबड मडबड हांगेन गो तो ढेकरेन खरपा लागो। हा, हा। खरपा तो तुटगो पण माईती वटलाच मळगो सोनेरो। हा, हा। नशीबे मर बोले। वा। ई सोनेर वटला लियायो, दांडरे केना को केनी मत केस। केनी मत के। पण ते दोई खंडती खोदे वाले नी। हा, हा। तो ई एक मीनाम तो घर बांध लीधो। हा, बा। दुसरे मीना माई जंगो खिलाफ मार लीधो। हा। अन पछ लगे तो 5 एकरेर सौदो कररो। हा, बा। जना शेजारी मेरे बाई पूछी नी। हा। आपण तो दोई सारखे जरा। सारखे जो। तर बात बात मोठे कुवे के। कुवे। हा, बाई मेहनत करणो लागे। हा, हा। तो मन हम सारखी मेहनत करे जाए तो बात बात कला कु काई? हा। केनी मत केस कला, एक बात कुछ कला। हा, कर, कर। तार भेनोई भिकू नायकेर वावरे हांगेन गो कला वो। हा। तो खरपा हेट कला वो सोनो निकळे। निकळो। ई बाई वो माटीन केना की टीका वेगो काई कला वो। हा। नायकेर वावरे खरपा पर सोनो कला। हा, हा, खरपा मा सोनो। जना ई काई केरो? हा। वो तो नानक्या से बेटो बी मग कला को मोठे बजान बेटो कला। मोठे बजान बेटो। वचकळन बेटो खरपा पर तो खरपा हेटेन धसन मुठे माई निकळलो। अरे मेहनत करे सोई कतीज लाभेनी रे। लाभे। तुका म्हणे धन, हा। आणि धनासाठी गेले प्राण। प्राण। हा, ई सृष्टी जे तयार कीधो तो भगवान छे। हा। अन भगवान केनी दिखाय नी बी। हा। अन देखेरी कोशिश कीधो तो वो दिखाय ज नी हो। हा। छेज नी तो दिखाय कसे दिरू? हा। निर्गुण छे वो। वाह। ऊपर भरोसो करणो लागे छे। वाह। देव न जीवेती बनी सृष्टी। ये देवेती, ये जीवेती हो। राठोड सुभाष, एनो सामुनी 50 रुपया, धन्यवाद छे। देव न जीवेती बनी सृष्टी, मोह माया मा आंधळी वेगी दृष्टी। जेनो जेना लेणो लाग अनुभव, डगरेन सद्गुरु जावा। देव वेगळो झाले दहेरे माई, डगरेन सद्गुरु जावा। आहा। ये भजन जरा मातेन भारी जाव छे। हा। पण ये भजन काई कळगे नी, हा। अनुभव आव छे। हा। देवेन जीवेती बनी सृष्टी, हा। मोह माया मा आंधळी वेगी दृष्टी। जेन जेन लेणु लाग अनुभव, हा। दकाले सद्गुरु चाव छे। हा। पछा सद्गुरु केन कछे? केन कछे? अन मनक्या बणवो गुण के पर कळ छे। वाह। वोर लक्षण छे। आजो, आजो। जयान मारता नित्ता वस छे। हा, हा। जयान मारता नित्ता वस छे। पद शेरे माई ओन से सारखो दिसत। हो। तू केनी कमी समझेनी, केनी ज्यादा ही समझेनी। समझेनी। जेन लीनता कळच, जेन नम्रता कळच, जेन दया कळच, वो शेर माई सारखो दिसावच रे। एकलव्य कन पुढे जावच, सद्गुरु जावच। कारण वो देव दकाळेन आयतो एक मनक्या। हा। देव दकाळेन एक मनक्या आयतो। जेन कच रामराव महाराज। हा। अन ऊ तमेन हमेन। हा। देव दकाळ बोले। वा। थोडसेको। हा। डायरी खोलणू लागेल बोल रे। वा। हा। मारो रामराव बापूरो। वा। विषय बोल करतानी तुम्ही डायरी काढ दळते की। हा। हार, हार काढ, हार, हार। वा। अबे तोणे हम कु बेसणो, काई बोलणो, येर बदल भजन हुए। हे भैया। हा, एक मिनिट, आवडी कोई। आ जाओ। हा, कर आराम कर। डायरी लावणी आहे। जो, खुर्ची बेस। काय मग साधारण दुसरी मग। वो जरा विचार नाही, झाड डाळना हांची। हा। नमो नमो तोरे गुरु रामराया, जन्मनी तोरे भगवान, ओरिया गाले मा। नमो नमो तोन गुरु राम राया, जन्म लीधो भगवान अन पोरिया गळे मा। ई आय सारू काई वात, थोडसे एकदम बेसत घेतो। ए गोरमाटी मातो टेकेन जमीन कोनी र, रोयेर घर कोनी र, धोकेन देव कोनी र। तम हम लडी माई बोल मेले चा। धर्मणी याडी, ती असो जप लगान घर बेसगी, भीमा बापू तप कीधो। हा। तपेरो फळ उमळो। वा, वा, वा। तमेन हमेन लाभ कोनी वातू। वा। ओर पेट भगवान शिव शंकर अवतार आयो। सेवादास महाराजेर 35 अध्याय। हा। तब हम वाचे। मग भक्तीर गिरान पूरो आवगो। हा। पण सेवा बार शेवट आवगी। वा। जसो बाप बेटा चाबी दच। हा। जसो दशरथ राजा। वा। गादी धोळाटा दिखाय लगे। वा, वा, वा। अरसा मुंडो देखो। हा। तो रामेन गादी बसावे कोशिश कीधो। हा। तू सेवा भायानी वर मरण दिकारो। सुका भाया, हा। बदू नायकेरो जेठा भाया, हा। हपा नायकेरो सुकालाल, हा। पुरा नायकेरो भामणालाल। वा, वा, वा। तो सुका भाया बरो प्रेम र। वा। सुक्या, सुक्या केन हाक मारो। वा। सुका भाया तो छेनी, पण जेठा भाया आवगो। आवगो। पण टीको लगा दीनो। आव। पछ फेर सुका भाया देख लो, सेवा भाया गदगद हाचे लागो। अरे मन तो येर लगाय रख लागो। लुएन नको। पण जगदंबा के नाकी, लागगो तो लागगो। हा। डबल लु आयनी। वा। एकीन देवीर भगत कीधो। वा रे भाई वा। जे रामराव महाराज अतरा बकरा जे कटातो तो नी, हा। ओन देवीर भगत ओर प्रसादा सुका भाई टीको लगा। हा। लोखंडेर लगी चढ़ जावा, बेलपत्री मेलताणी हो। पण जेठा भाई लेट आई भक्ती। हा। जेठा भाई भक्ती मळेनी कारण अंगारे माई बेसेर पडी आई। 6 महिना तप लगायो। अंगारे शांत कीधो, तमेन हमेन मनक्या शांत वेनी। हा। 6 महिना अंगारे बेठो। सेवा भाया प्रसन्न हो। हा। मांग काई चावछ? तो वचनेरो भजन तू, पेली तोन मांगणी, हा। मांगू गुरुजी। वा। ई जेठा भाया मांग मेलो छ। वा, वा, वा। तार चरणेम शीर हमारो। आव। हमेशा हमें तार दर्शन देस। वा भाई वा। दूसरी मांगणी मांगू बाबलजी। हा। तार निवदेम हिस्सो हमारो। वा भाई वा। सेवा भायान भोग लागगो म्हणजे जेठा भायान लागगो। हा। तीसरी मांगणी मांगू रो गुरुजी। वा। तार जोतेम जोत मिला द। मिला द। म्हणजे मग जेम देखियो जेम तूच दिखाई छे। वा, वा। काई मांगणो भडाऊ। हा। धर्म पिता नसवान छ। हा। ऊ मांगो। वा। चौथी मांगणी मांगू बाबूजी, तार चोलाम चोला। हा। शेवटेरी मांगणी मांगू रा गुरुजी। वा। जन्म मरणेरो फेरो चुका द। वा भाई वा। जना जो तो 72 वर्षेर भक्ती दूचू। वा। कतरा वर्षेर? 72 वर्ष। सेवा भाया को। हा। पण तार घरे माई जीवते मनक्यार बीर जर आ जाय, वा। किंवा तार घरे काही चोरी कोई कर नाखिये, हा। किंवा तार घरेर गावडी खाटक्यान वेच नाखिये, वा। तो वो माई निमे बटाई पडली उनक लागो। वा भाई वा। वो तिन्ही वात जेता बार घरे वच। वा। पण होती ती उतरी वातरी वात बामणा महाराज कन आवच वो। हा वा। जेता बाया देव प्रसन्न वेगो, नंगारा बजाव तो खीर, प्रसाद, बदाम, सुवाळी। हा वा। वो झुपडा माईती पडा हेट। वा। नंगारा लोरे। हा वा। वो पडी जकोण आजे उमरी जतन चा आजे बी चो पेली पडी जकोण वो। वा, वा, वा। हा, तोळारामेरो आज बी टाप जे काही दागिना बी पुरे तो दूर कन। हा वा। सेवा भाया तलवार आबे तुम्ही जीवत ठेवू। वा। कधी पोरा नसला ते हमार काही काही लोकून पोरा मालम छे, दोर भांडणे दगडे दगडे हिंडत। वा। अहो, यार पोरा मालम जकोण पाणी काढतानी पिलं तो माहिती। असो हसाबेती पच आयो रतन सिंग महाराज। वा। कसल संगेर पेट। वा। कसल संगेर पेट आहे रतन सिंग महाराज। वा। रतन सिंग महाराज ये डिलेम देवी निकळी। वा। 7-8 वर्षेरो छोरा राहू। हा। खानदेशेर लोक देख गे। वा, वा। जेता बयान के ना के, एक नानक्याचो छोरा के लागो, अन वो डिलेम चमका मारे के लागो देवी। हा। कई दन तिजोरीम देवी रत्ना बाबाजी बार निकळी जो। वा, वा, वा। जेता बया लगेच घोडी बिडी निकळी आयो। वा। आयो पोरान घाल दिदो काके माई। हा। अन रत्ना बाबून के लागो, कच्चा है तो पक्का बना लिया। वा, वा, वा। वो पक्का परसराम बापू आयो। वा। परसराम बापू संसार में त्याग किदो। वा। पुतळा जीवता जीवती हुल टोपली काढ नाको। हा वा। रपिया चढाव येन आगाडे बाळ नाको। अन गोरपेट भगवान रामराव महाराज जन्मेन आवछ। हा। यात्री स्टोरी जे लार कोचू 4 घंटा भजने लागेछ। वा। पण समजा नाही तमेन के नाको। वा। माझा पुतळा आयो उदारी, परशुराम पिता भक्ती खोरी। निस्वार्थी रे भक्ती ओरी, हाक मारो राखू किदो नोटेरी। लगा लगान हाक मारो रे, परसण सेवालाल पोरिया। हा, बस रामराव बापू रे बाप। रामराव बापू पेटे नाही तुझा याडी रे। परशु बापू तपेन बेसो छे। 7 तारीख, 7वो महिना। 7 तारीख, 7वो महिना, 1935 न। हे गुरु पौर्णिमा अकाली रोदन। वदन जन्म गुरु रो नंदन। आनंद वेगो तारी वदनीन, आनंद भयो रे भगवान बोलिया। नमो नमो धोर गरुड़। 7 तारीख 7वो महिना भगवान जलमो गुरु, भगवान जलमो गुरु। अवतारी आयो जगगुरु, अवतारी आयो। असे प्रकारेती तमेन हमेन खरो सेवा भायारो रूप देखाडन चलो भाऊ। ये तार बोरगामे नाय तयार कोनी रेऊ। आई भायारो वना वेतो तो पोरो। ओरी आगळे म खेळवा जायो, खेळवा जायो भगवान। नमो नमो। पौर्णिमारो जन्म लेलो। हा। लांबो, ऊंचो, पूरो, गोरो। हा। तम भी कई गोरमाटी मनक्या देखी, पण रामराव बापू अतरा ऊंचो कोई कोनी। हा, हा। होना 10,000 लोक माई रामराव महाराज चाला तो दिवेत ऊपर दिखा। वाह। वो देवी ओर पगे माई काई कुणस बेरिंग घालवेली ती को। हा। तमेन हमेन धासते चावण लाग। हा। वो हुणियात चाल। हा। आवडा पाऊल रे। हा। आज भी ओर पंजा देखो आवडा छे। हा। वो भगवान जन्म लीधो। हा। पुतळा याडी पेट जन्म लेलो छे। वाह। नगारा गिंगारा वजा नाके छे। वाह। तै टांडो खुशीम छे। वाह। 5 दन वेगे रे। हो। हा। 5 दन वेगे रामराव बापू जन्मन। सुवारो वेगो मारे पुतळा याडीन। हा। दूध छेनी रामराव बापून। वेळा कोनी आई रे भगवान। वेळा कोनी आई रे भगवान, हे भगवान आए। आहो। 5 दन वेगे। हा। याडीन दूध छेनी। वाह। आवडा बेटा मोटो हो। हा। मालक मारो आंगारे कन बेटो छे। हा। कन याडी जन कच। वाह। ये याडीन माया भारी मोट रच रे। वाह, वाह, वाह। बापेर छाया रच। हा। याडीन माया रच। रच। रातभर रोतो हिन याडी। जान कोरा तार बापेना। दुजरा सीत के देवी तो लाई छोरा बचाओ कु करना। शास्त्रेम केमेल छ जेर याडी, हा, जलमते जेन दूध रेनी, वाह, वो महान संत वच। वाह। जेर याडी जलमतेच मरजाच, हा, वोर बेटा मावरेरो मंत वच। हा। ये बाकी लोक छेनी। हा। याडी धावा किनी जगदंबा सेवा भयाना। हा। गरीबीर घर रे। हा। म देखो छू खपरेर रोंदू घरे परी। हा। शेरलारती बामणा महाराज भीतेन लागन घर रे। हा। टट्टा माईती आवडा साप आवा। हा। शेषशाही अवतार। वा, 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 वा। पुन्हा याडी राखी मिटा जावं। वा। अन ऊ साप रामराव बापू कन फणी काढ कच। हा वा। रामराव महाराज गद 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 हस। हा। अन येर मुंडे माईर जीभ, हा वा, बापूर मुंडे घालन गायब। वा। जना ऊ आवडा बोलो पहाडी भगवान पैदा होत रे। वा, वा, वा। सिमरगडा ई काही नानकीच बात कोनी भिया। हा। मोटो वेला बापू, मोटो वेला। 2-4 साल होगो बचे। हाव। पण जे बाप करे जको बेटा करे। हाव।